सभी मित्रों को जय श्री कृष्णा, जय बाबा री साहब, जय श्री राम, जय गुरुदेव री। सभी एक बार लाइव पधार जाए। एक शाम जसोल रानी भटियाणी साहब सवाई सिंह जी राठौड़ के नाम और सत्संग के लाभार्थी है श्रीमान जसोल माजीसा सेवा संघ सेलम तमिलनाडु, गोपाल जी राजगुरु तिलोड़ा, मगाराम जी पटेल राम राम साहब, हरीश कुमार जी राम राम साहब, दुर्गाराम जी पटेल राम राम साहब। आर एम जांगू राम राम साहब। बिल्कुल सभी एक बार लाइव पधार जाएं और वीडियो को शेयर कर लो ताकि सभी लोग घर बैठे सत्संग का आनंद ले सकें। रमेश जी पटेल बामसिन पधारो साहब, नरेश जी आंजना। आनंद सिंह जी, जय माता जी साहब, भवानी सिंह जी, लता जी रावत, शिवराज सिंह जी इंदा पधारो साहब, मुकेश जी पटेल, जितेंद्र जी वैष्णव, विनोद जी पटेल, आर एम जांगू, हुकम आदेश करो आनंद सिंह जी सेलसा। सर्वप्रथम गणपति वंदना और विने बाद में जेड़ी आपरी फरमाइश आवेला विणी हिसाब हूँ सत्संग ने आगे बढ़ावांला। इंदिरा जी पटेल। विघ्न हरण मंगल करन गणपति गणराज, रिद्ध सिद्ध सहित पधारजो प्रभु पूरण कीजो काज। रूप सिंह जी राजपुरोहित सूरत से पधारो हुकम। हेमाराम जी चौधरी मेली से पधारो साहब। राम राम साहब, लता जी रावत बिल्कुल, रूपाराम जी पटेल साहब, गोपाल जी राजगुरु बिल्कुल। आज की सत्संग के लाभार्थी है जसोल माजीसा सेवा संघ, तमिलनाडु, चेलम, गोपाल जी राजगुरु तिलोड़ा। आज के सत्संग के लाभार्थी है साहब, बिल्कुल गोपाल जी। और एक शाम जसोल माजीसा रानी भटियाणी साहब सवाई सिंह जी राठौड़ साहब के नाम है। किशन जी पटेल, अमरा राम जी पटेल, भवानी सिंह जी पधारो साहब। विघ्न हरण मंगल करन गणपति गणराज, रिद्ध सिद्ध सहित पधारजो प्रभु पूरण की। सभी मित्रों निवेदन रहेला हाथ जोड़ने के एक बार थोड़ो वीडियो शेयर कर दो। कमलेंद्र सिंह जी राठौड़ साहब पधारो ठाकुर साहब, जय माता जी री हुकम। आय भवानी बास करो माँ घट के परदे खोल, जीभिया पे वासा करो माँ शुद्ध वचन मुख बोल। हरीश भाई, आवाज क्लियर आ रही है? मात लक्ष्मी कृपा करो और माँ करो घट में वास, मनोकामना सिद्ध करो माँ पूरो मेरी आस। बिल्कुल, आज गणपति विसर्जन किया है सभी ने। ओ गणपति पालनिया में झूले, ओ गणपति पालनिया में झूले। नरेश जी देवासी पधारो साहब, सुरेश जी प्रजापत। गणपति पालनिया में झूले। तेजाराम जी आंजना पधारो साहब, राम प्रकाश जी प्रजापत पधारो साहब। हर शंकर सुवन गौरी के नंदन, क्यों हमको तू भूले, गणपति पालनिया में झूले, ओ गणपति पालनिया में झूले। हर शंकर सुवन गौरी के नंदन, क्यों हमको तू भूले, गणपति पालनिया में झूले, ओ गणपति पालनिया में झूले। गंगा सिंह जी राठौड़ साहब पधारो, भीमाराम जी, पियाराम जी, जसवंत भाटी साहब, बिल्कुल साहब पधारो, जवान सिंह जी। मूषक वाहन आप विराजो, रिद्धि सिद्धि के हो दूल्हे, गणपति पालनिया में झूले। बाबूलाल जी बोराणा पधारो साहब। हर मूषक वाहन आप विराजो। बिल्कुल, नरेश जी सुतार साहब पधारो, सुतार फिल्म स्टूडियो के मालिक है साहब, नरेश जी सुतार। अरे पिता रे तुम्हारा है शिव शंकर, क्यों हमको तू भूले, गणपति पालनिया में झूले, ओ गणपति पालनिया में झूले। गणपति पालनिया में झूले। तारा जी चौधरी पधारो साहब, भवानी सिंह जी, बिल्कुल सभी से निवेदन रहेगा, एक बार वीडियो को शेयर कर लो। तान सहन तुमरो यश गावे, हमारी क्यों न खबर ले, गणपति पालनिया में झूले, ओ गणपति पालनिया में झूले। ओम गं गणपति नमो नमः, सिद्ध विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, मंगल मूर्ति मोरिया। ओम गं गणपति नमो नमः, सिद्ध विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, मंगल मूर्ति मोरिया। महेंद्र जी आंजना जलंत्रा से पधारो, मुनीप जी पटेल, नरेश जी देवासी। ओम गं गणपति नमो नमः, सिद्ध विनायक नमो नमः। बिल्कुल, अभी हमारे बीच में अंबाराम जी देवासी जैरोल नगरी से पधार गए हैं, तहे दिल से बहुत बहुत आभार। भीमाराम जी चौधरी साहब पधारो। अष्ट विनायक नमो नमः, मंगल मूर्ति मोरिया। ओम गं गणपति नमो नमः, सिद्ध विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, मंगल मूर्ति मोरिया। बोलो गजानन जी महाराज की। सभी मित्रों का तहे दिल से बहुत बहुत आभार। देखो, आप समय निकालने लाइव सत्संग में पधारियोड़ा हो और हर रोज पधारो, आप तहे दिल हूँ आपरो बहुत बहुत आभार। घणो मोकळो स्वागत आपरो, क्योंकि आप म्हारे वास्ते मोतियों सूं मूंगा मेहमान हो, जो आप समय निकालने लाइव सत्संग में पधारी रिया हो। सबरो घणो घणो स्वागत है साहब। बिल्कुल एक भजन सतगुरु देव रो और विना बाद में बिल्कुल जैड़ी आपरी फरमाइश आवेला विणी हिसाब पे सत्संग ने आगे बढ़ावांला। लूणदास जी, राज आर के राम राम साहब, लता जी रावत राम राम साहब। बिल्कुल सभी वीडियो को शेयर कर रहे हैं और सभी से निवेदन रहेगा कि एक बार वीडियो को शेयर कर लो। परवीन जी आंजना खापरोल से पधारो हुकम। फतेह सिंह जी, पधारो हुकम। गुरु देवन के देव हो और आप बड़े जगदीश, अर बेड़ी भवजल बीच में गुरु तारो विश्वावीस। कानदास जी वैष्णव पधारो, बिल्कुल कमलेश भाई। मारवाड़ राजसमंद से बहुत बहुत आभार साहब। मुकेश जी, मुकेश कुमार जी जाट पधारो हुकम। गुरु को कीजे वंदना और दिन में सौ सौ बार, अर काग पलट हंसा करे गुरु करता नी लागी वार। कृष्णा राम जी आंजणा जोड़वाड़ा से, जी आर पटेल, अंबाराम जी देवासी, मगा राम जी, हरीश कुमार जी, सभी मित्रों रो तहे दिल बहुत बहुत आभार। लता जी रावत साहब, मुकेश कुमार जी। हाँ, अंबाराम जी आल, बिल्कुल साहब, बिल्कुल नयो भजन एक गुरु महाराज रो आप बीच में प्रस्तुत कर रियो हूँ। संत हमारी आत्मा और शीतल उनका अंग, अर तपत बुझावे और की तो दे भक्ति में रंग। हरीश कुमार जी चौधरी साहब, स्वरूप जी टेलर, बिल्कुल, मगालाल जी, सई राम जी बाड़मेर से। तो बिल्कुल एक गुरु महाराज रो भजन, जो देखो गुरु महाराज सतगुरु नरपत जी राजपुरोहित, नरेश जी देवासी। सतगुरु स्वामी अंतर्यामी। लुंबा राम जी पटेल साहब पधारो। अपना बिरद विचारी भव सूं पार करो। कान सिंह जी राजपुरोहित साहब पधारो हुकम, बेंगलोर से लाइव है, बहुत बहुत आभार कान सिंह जी। प्रभु सिंह जी सिसोदिया साहब पधारो, अमरा राम जी पटेल। सतगुरु स्वामी अंतर्यामी, अपना बिरद विचारी भव सूं पार करो। दिनेश जी प्रजापत बेंगलोर से पधारो हुकम। सतगुरु स्वामी अंतर्यामी, अपना बिरद विचारी भव सूं पार करो। रेखा राम जी। लख चौरासी भटकत भटकत घणा चाहल दुख पायो जी। हुआ हूँ बहुत हैरान गुरासा, शरण आपरी आयो जी। म्हारी कोई नहीं सुणियो पुकार, भव सूं पार करो। सतगुरु स्वामी अंतर्यामी, अपना बिरद विचारी भव सूं पार करो। हरीशदास, बिल्कुल म्हारे भाणजो है साहब, हरीशदास लाइव देख रियो है। प्रभु जी चौधरी पधारो साहब। हाँ, मांगीलाल जी वापी से बहुत बहुत आभार साहब। वेद संत फरमावे जी, जो कोई आवे शरण आपरी, 84 टल जावे जी। म्हारी देवो 84 ने टाल, भव सूं पार करो। सतगुरु स्वामी अंतर्यामी, अपना बिरद विचारी भव सूं पार करो। अशोक दास जी पधारो साहब। बम्बई थाने से लाइव देख रहे हैं, बहुत बहुत आभार जवान सिंह जी। किरण जी आंजणा, जय बाबा री साहब, पधारो हुकम। आप बिना इस जग में म्हारो कोई नहीं है सहारो। एक आसरो म्हाने रे आपरो, पाई रे कर म्हाने तारो। आ तो दास महेंदर की निहार, भव सूं पार करो। सतगुरु स्वामी अंतर्यामी। ज्ञान सिंह जी पधारो साहब। अपना बिरद से मानंद सिंह जी चौहान साहब, जोगेंद्र भारती जी, जोग भारती जी पधारो साहब। मानंद सिंह जी चौहान साहब बिल्कुल बड़ोदरा से लाइव हैं और गणेश जी भी बड़ोदरा से हैं। सवाई सिंह जी राजपुरोहित सूरत से लाइव हैं। गोपाल सिंह जी राजगुरु तिलोड़ा बिल्कुल सेलम से लाइव है साहब, तमिलनाडु से। आज की सत्संग के लाभार्थी गोपाल सिंह जी है बिल्कुल। एक भजन जसोल माजीसा रो और विना बाद में सवाई सिंह जी राठौड़ साहब रो, भूमिया जी साहब रो, मामा जी रा, बिल्कुल सब री फरमाइश पूरी करूँला। अशोक भाई बी चौधरी पधारो साहब। छगन जी चौधरी पधारो साहब, बम्बई से लाइव है। सरपंच जी अशोक जी चार ओलवी से, बहुत बहुत आभार साहब। बिल्कुल एक भजन जसोल माजीसा रो। बिल्कुल, बिल्कुल साहब। कान सिंह जी, एक भजन के बाद में बिल्कुल आपकी फरमाइश। या चलो पहले आपकी फरमाइश कर लेते हैं, फिर दो तीन भजन जसोल माजीसा का है, आशापुरा माता जी रा है, बिल्कुल चामुंडा माता जी रा, बाबा रामदेव जी रा। पहला आपरी फरमाइश कर दूं पूरी बिल्कुल। जननी जने तो ऐसा जन और के दाता के सूर, अर नीतर रहीजे बांझणी, तू मत गमाजे नूर। देखो साहब, आ राजस्थान री भूमि है, सूरवीरां री भूमि है, जो गोगा जी महाराज, वीर तेजो जी महाराज, जम्भेश्वर भगवान, राजेश्वर भगवान, खेताराम जी महाराज, संत महात्मा री कहो चाहे सूरवीरां री भूमि कहो, जो आ है राजस्थान मरुधर रे मायने। तो बिल्कुल एक भजन मामा जी महाराज रो। जननी जने तो ऐसा जन और के दाता के सूर, अर नीतर रहीजे बांझणी, तू मत गमाजे नूर। अरे जननी जने तो चार जण और मत जणजे 40, अजी चारों रण में जूझसी, बण जासी 40। बिल्कुल देखो साहब, देसी अंदाज रे मायने। अरे हाथ में सोना रो कटारो, अरे मामो जी रमता आवे जी। अरे हाथ में सोना रो रसुतियो, अरे मामो जी रमता आवे जी। घणी खमा मारा मामा जी, मैं अरे थोने मनावण आया जी। घणी खमा मारा मामा जी, अरे थने मनावण आया जी। हाथ में सोना रो रसुतियो। बिल्कुल, उमाराम जी, गोविंद जी प्रजापत, राणा जितेंद्र जी चिल्लोड़ा से, अशोक जी शर्मा, किशन जी पटेल, नरेश जी देवासी, कान सिंह जी आप लाइव हो, बिल्कुल मामा जी महाराज का भजन। अरे घोड़ा री घमसाण मारा मामा जी तो आवे जी। बिल्कुल इन बाद में राणी भटियाणी सा रो, बिल्कुल साहब। अरे घोड़ा री घमसाण मारा मामा जी तो आवे जी। घणी खमा मारा मामा जी, मैं थाने मनावण आया जी। घणी खमा मारा मामा जी, अरे थाने मनावण आया जी। हाथ में सोना रो रसुतियो। बिल्कुल जालोरी भाषा में गावे रियो साहब। अरे मामा रमता आवे जी, हाथ में सोना रो कटारो। मामो जी रमता आवे जी, घणी खमा मारा मामा जी, मैं थोने मनावण आया जी, घणी खमा मारा मामा जी। बिल्कुल कान सिंह जी राजपुरोहित साहब की फरमाइश है और 101 रुपये गिफ्ट, बहुत बहुत आभार। सेन जी की तरफ से 111 रुपये, बहुत बहुत आभार। हर कान सिंह जी सरणों रा साकर, ए थोंरा भजन गवाणे जी, कान सिंह जी सरणों रा साकर। अरे कान सिंह जी सरणों रा साकर, पप्सा पटेल जोधपुर से बहुत बहुत आभार। अरे कान सिंह जी चरणों रा साकर, ए थोंरा भजन गवाणे जी, घणी खमा मारा मामा जी, वीराणा मामा जी, बिल्कुल साहब। घणी खमा मारा मामा जी, मैं तोने मनावण आया जी, घणी खमा मारा मामा जी, तोने मनावण आया जी। अरे कान सिंह जी आज थोंरा भजन गवाणे जी, कान सिंह जी आज दाता थोंरा भजन गवाणे जी, घणी खमा, अरे घणी खमा, अरे घणी खमा मारा मामो जी, मैं तोने मनावण आया जी। बोलो मामा जी महाराज की जय। बिल्कुल साहब, एक भजन सुरेश जी चौधरी साहब पधारो, मदनपुरी जी। देखो लाइव में किना भी नाम नहीं बोलिया हूँ तो भी साहब क्षमा करजो, क्योंकि नाम बोलूं जड़े भजन रो बस तालमेल बराबर बैठे कोनी। एक भजन जसोल माजीसा रो। बिल्कुल साहब, देखो थोड़ी लाइट गई री है, जनावर ज्यादा पड़ गया, थोड़ो पंखो स्टार्ट करूँ। सुरेश जी पटेल, मोहनलाल जी, सगाराम जी, प्रवीण जी पटेल, जितेंद्र जी प्रजापत पधारो साहब। बस बढ़िया हुकम, आपरो आशीर्वाद है। बिल्कुल आज री सत्संग रा लाभार्थी है गोपाल जी राजगुरु तिलोड़ा, तो उनकी फरमाइश है एक भजन जसोल वाला माजीसा रो। मदन जी पटेल पधारो साहब, प्रकाश जी मोडी, सुरेश जी पटेल, सुखताराम जी चैन, हाँ बिल्कुल मालम सिंह जी, थोड़ो एक भजन रे बाद में बिल्कुल आशापुरा माता जी रो, और विन बाद में एक भजन ओम बन्ना रो। बिल्कुल साहब, जय जसोल वाली मोतियां वाली माँ की। बिल्कुल रावणा जितेंद्र सिंह जी तिलोड़ा से, बिल्कुल आज की सत्संग साहब गोपाल जी राजगुरु तिलोड़ा की तरफ से है। कर दिया, बहुत बहुत आभार साहब कान सिंह जी। जसोल री नगरी में बणियो देवरो न मीठा बोले मोर, कोयलिया टहूका करे जठे प्रसास्या रो your. Jasol वाला माजीसा रो बहुत परसो है साहब। एक भजन संध्या जसोल माजीसा ग्रुप चेलम। बिल्कुल साहब किशोर सिंह जी, बिल्कुल बिल्कुल। देखो आज ज्यादा से ज्यादा कोशिश है कि माता जी रे भजन ही गाऊंला मैं। लायो जी, जसोल वाला माजीसा रा परसा भारी हो, जाणो मने जसोल में, अरे जाणो मने जसोल में, माजीसा रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। कलमी, पधारो साहब। थाने ओ माली जी रा बेटा माजीसा तो बुलावे ओ। थाने ओ माली जी रा बेटा माली जी माजीसा बुलावे ओ। चोखा चोखा फूलड़ा लेने हाजिर होईजो रे, जाणो मने जसोल में, हाँ रे जाणो मने जसोल में। माता जी रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। बिल्कुल सभी रो कमेंट आवणो चाहिए साहब, हूँ भजन पूरो गाऊंगा। सबो रो मोतिया वाली माँ की जय, मोतिया वाली माँ की जय। सबो रो वॉइस कमेंट रहणो चाहिए साहब। हाँ रे जाणो मने जसोल में, माजीसा रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। थाने ओ दरजी जी रा बेटा माजीसा तो बुलावे रे। जीतू भाई पधारो, पधारो, बरसात है, जणीस लाइट गई है। थाने ओ दरजी जी रा बेटा माजीसा तो बुलावे ओ। तारा वाली चूंदर लेने हाजिर होईजो रे, जाणो मने जसोल में, हाँ रे जाणो मने जसोल में। माता जी रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। थाने ओ सोनी जी रा बेटा माजीसा तो बुलावे ओ। सोना वाला छतर लेने हाजिर होईजो जी, जाणो मने जसोल में, हाँ रे जाणो मने जसोल में। माता जी रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। बिल्कुल आप शेयर करो, अबार जागरण में बढ़ जाला। अभी 50 लोग हैं, 50 लोग अभी शेयर करोगे तो लगभग 200 से पार जाएगा साहब। तेजाराम जी आगना साहब। हाँ रे जाणो मने जसोल में, माता जी रा परसा लागा भारी हो, जाणो मने जसोल में। हाँ रे जाणो मने जसोल में। बोलो मोतिया वाली मात की। बिल्कुल एक भजन आशापुरा माता जी रो। नाथू सिंह जी साहब पधारो, रावणा जितेंद्र सिंह जी तिलोड़ा से। 20 ग्रुप में शेयर करियो, बहुत बहुत आभार जीतू भाई। आ फरमाइश है साहब मालम सिंह जी चौहान साहब री और चौहानों री कुल देवी माँ आशापुरा। अरे बोती नाड़ो कद उगसी ओ आशापुरा माता, घर आवो आंगन आप। अरे बोदी नड़ो कद उगसी ओ आशापुरा माता, घर आवो आंगन आप। अरे एक अरज मारी सांभळो, माजीसा मारा सेवक बुलावे मारी माँ। भजन रामदास जी पधारो साहब, दिनेश जी सागर है। अरे एक अरज मारी सांभळो आशापुर माता, अरे सेवक बुलावे घर आय। अरे एक बार दर्शन देवजो माजीसा मारा, लूल लूल लादूं थारे पाय। अरे वो दिनड़ो कद उगसी ओ माजीसा मारा, घर आवो आंगण आप। तुकाराम जी देवासी पधारो साहब, लता जी पधारो। अरे आज होनारो सूरज उगियो माजीसा मारा। बिल्कुल जयराम जी देवासी, जगमाल राम जी पटेल साहब पधारो, अशोक जी सुतार जालोर से बहुत बहुत आभार, कंवर नारायण सिंह जी बेंगलोर से, मदन जी देवासी, सभी मित्रों रो बहुत बहुत आभार। अरे आज होनारो सूरज उगियो आशापुर माता, अरे आंगण आप पधारो। अरे वो दिनड़ो कद उगसी ओ आशापुर माता, अरे घर आवो आंगण आप। अरे कुण रे उतारे मैया री आरती ओ आशापुर माता, कुण जी लागे थारे पाँव। अरे भक्त, अरे पुजारी उतारे थारी आरती ओ माजीसा मारा, भगत ही लागे थारे पाय। अरे आज सोनारो सूरज उगियो आशापुर माता, घर आवो आंगण आप। बोलो आशापुरा माता की जय। बिल्कुल। देखो साहब, आप सबरो सपोर्ट है जो पिछला 24 मार्च को कंटिन्यू लाइव आवे रियो हूँ और काले मैं थोड़ो लाइव नहीं आ सकूला, क्योंकि काले मारवाड़ में अणत चौदस विया करे, तो वो जागरण है काले, तो इण वास्ते काले मैं लाइव नहीं आऊँला। पाछो 2 दिन मारो पाछो प्रोग्राम रेला चौदस और पूनम रो, और आगे कोई सत्संग रा लाभार्थी वेला तो सत्संग करोला, नहीं तो साहब रेस्ट करनी है। मौज करो सा, कृपाराम जी, भगवान आपने खुश राखे। जो देखो आपरो सपोर्ट है, जो हर रोज 20-25 हजार लोग लाइव रो आनंद लेवे रिया है, वो आपरो सपोर्ट है, क्योंकि आप सब शेयर कर रिया हो, आनंद लेवे रिया हो। देखो लाइव रे मैं अगर किना भी नाम भी नहीं बोल सकूँ साहब, क्षमा करजो, क्योंकि नाम बोलूँ जड़े भजन पछ बराबर सेट नहीं वे। राजू दास जी रांकावत, मुरली जी सुतार, घेवर जी देवासी, गणेश जी डी शिलोणा, कृष्णाराम जी, गोपाल सिंह जी, बिल्कुल एक भजन सवाई सिंह जी राठौड़ साहब रो, क्योंकि आज री सत्संग है जो मोतिया वाली माँ री है, जसोल माजीसा रे नाम री है। रमेश जी देवासी पधारो साहब। दल्लाराम जी एम पधारो, पधारो साहब। दामोदर जी रांकावत, बावजी फाइन, लागे 500 रो। अरे फाइन कठे लगाओ हो जितेंद्र जी, आज तो 500 हाल कमाया ही नी हो, 111 रुपया कमाया हो। नी तो 500 रो फाइन पाड़ो जणे तो माइनस में भी जाई मामलो, यो मत करो, फाइन मत पाड़ो साहब। बिल्कुल सवाई सिंह जी राठौड़ साहब री। बोलो सवाई सिंह जी राठौड़ साहब की जय। अमर गीत माजीसा रो, बिल्कुल साहब। गोविंद जी वैष्णव पधारो साहब। चेतन जी रायगुड़ राजपुरोहित, जसलाराम जी, गणेश जी डीसलाना, रमेश जी पटेल, लुम्बाराम जी, बहुत बहुत आभार नरेश जी, हरीश जी। अरे जसोल वाला सवाई सिंह जी जगमग जोत सवाई। जसोल वाला सवाई सिंह जी जगमग जोत सवाई। अरे आवो आवो राठौड़ी राजा इत काई जेज लगाई। अरे जसोल वाला, अरे जसोल वाला सवाई सिंह जी जगमग जोत सवाई। अरे आवो आवो राठौड़ी राजा इत काई जेज लगाई। बिल्कुल बहुत सुपर भजन गावे साहब लता जी, बिल्कुल। मैं सुनियो एक दो वीडियो, ऑडियो रिकॉर्डिंग, बहुत बढ़िया भजन गावे साहब, बहुत सुरीली आवाज है लता जी की। और अभी हमारे बीच में महेश जी, महेंद्र जी, रोहित जी, गुत्ताराम जी, महेश जी प्रजापत। अरे ढोल नगारा नौबत बाजे सखियां मंगल गाई। ढोल नगारा नौबत बाजे सखियां मंगल गाई। अरे आवो आवो राठौड़ी राजा इत काई जेज लगाई। आवो रे आवो राठौड़ी राजा इत काई जेज लगाई। भीमाराम जी चौधरी, सवाई सिंह जी सिसोदिया, कंवर नारायण सिंह जी, मगाराम जी, हरीश कुमार जी, जितेंद्र जी प्रजापत, जुगमाल जी पटेल, लता जी रावत। देख लो साहब, प्रेम सिंह जी इंदा साहब, अर्जुन दास जी गोयल, पांचाराम जी, लता जी बिल्कुल बहुत अच्छे गायक हैं, फिर भी ये समय निकाल ने हर रोज ऊपर लाइव में आवे और फुल मारो सपोर्ट कर रिया है, वीडियो शेयरिंग भी कर रिया है और कमेंट भी कर रिया है। तहे दिल हूँ लता जी रावत रो बहुत बहुत आभार साहब। बिल्कुल लता जी भजन गावे साहब। और देखो साहब, विशेष निवेदन रहेला अजय सिंह जी, देखो सभी मित्रों के आपरो अगर एक भजन फरमाइश पूरी वे जाए तो साहब आप क्षमा करजो, क्योंकि अगर एक एक लोगों रा मैं दो दो चार चार कमेंट करूँला तो लोग नाराज वे जाला। इन वास्ते आप सबों री मैं कोशिश कर रियो हूँ कि शॉर्टकट में सबों री फरमाइश पूरी करूँ। सुरेश जी पटेल पधारो साहब, राम राम साहब। पूरण सिंह जी, पप्पा राम जी। अरे धूप दीप सूं होवे आरती, झालर शंख बजाई। धूप दीप सूं होवे आरती, झालर शंख बजाई। आवो आवो राठौड़ी राजा, इत काई जेज लगाई। विष्णु कुमार पधारो साहब। बागाराम जी पटेल साहब पधारो लूणी से, होसपेट कर्नाटक से, संपत जी। बिल्कुल साहब। सोनराम जी गुजरिया, सुरेश जी आंजना कावंत्रा, पधारो, पधारो हुकम। अरे घिरत मिठाई चढ़े सूरमा, लडुआ रो भोग लगाई। आवो आवो राठौड़ी राजा, इत काई जेज लगाई। आवो जी आवो राठौड़ी राजा, इत काई जेज लगाई। दल्लाराम जी पटेल साहब पधारो, ओमदास जी बोराणा पधारो। अरे गोपाल जी है राजगुरु, थारी विनती आ तो गई। बिल्कुल गोपाल जी राजगुरु की तरफ से आज की सत्संग है। अरे गोपाल जी तो करे बीन गणपति दास में धर जस गाई। आवो आवो राठौड़ी राजा, इत कांई जेज लगाई। आवो आवो राठौड़ी राजा, इत कांई जेज लगाई। अरे जसोल वाला सवाई सिंह जी, जगमग जोत सवाई। आवो आवो राठौड़ी राजा, इत कांई जेज लगाई। बिल्कुल देखो साहब, एक बात है साहब, देखो हर रोज पेमेंट रो कमेंट घणा ही करे, लेकिन 2-3 दिन विया है कंटिन्यू सुरेश जी कावंत्रा है, जितरो भी कमेंट करे और कान सिंह जी राजपुरोहित है, बे हाथों हाथ पेमेंट करे। और बाकी तो देखो साहब घणा ही कमेंट आवे, मैं माफी चाहूँ, अगर आपरी देवा री इच्छा वे तो आप कमेंट करना, नहीं तो साहब सत्संग रो आनंद लो हर रोज। जको देखो बड़ा नसीब आपणे सत्संग रो आनंद मिल रियो है, ने आपरी सपोर्ट है जण मने भी देखो जोश है, जण मैं हर रोज लाइव आवे रियो हूँ। ने मारो टारगेट सिर्फ गौ सेवा रे वास्ते और आपरो बहुत सहयोग रियो है, जो गौ सेवा रे मांयने आप बढ़ चढ़ ने भाग लेवे रिया हो। तहे दिलूं आपरो बहुत बहुत आभार। और जिन दिन मारो 24/7 न्यूज माथे इंटरव्यू हतो, विन टाइम ही मैं एक ही बात की साहब, मारो एक मकसद हतो गौ सेवा रे वास्ते, भाई पहली बार जिंदगी में वो लॉकडाउन आयो है, तो ए पे कीं एड़ो काम करो, सब भगत भी आनंद लेला। इन वास्ते मैं लाइव सत्संग में आयो और पूनम ताई और आवण री इच्छा है। विने बाद में अगर कोई पर्सनल प्रोग्राम करावेला तो बिल्कुल मैं लाइव आऊंला, नहीं तो देखो साहब ज्यों भगवान री मर्जी वेला ज्यों वेला। लेकिन आप सब रो बहुत सपोर्ट रियो, तहे दिलूं आपरो बहुत बहुत, सभी मित्रों रो बहुत बहुत आभार। तो बिल्कुल आप अबे कमेंट करो, जो भी आपरो कमेंट है मैं पूरी कोशिश करूँला कमेंट पूरो करा री। एक आपरो सपोर्ट है जण हर रोज ऊपर कार्यक्रम ने लगभग 50,000 लोग देखे रिया है साहब, हर रोज 20,000, 25,000 और एक 10 दिन बाद में 50,000 बारे जावे रिया। हाँ, हाँ, बिल्कुल जितेंद्र जी, देखो आप तो करो ही हो, लेकिन जो नया आदमी है वे कमेंट करे, विणों री बात करूं, जो अपना ग्रुप है, वो जो आपरो ग्रुप है, वे तो सब बिल्कुल सपोर्ट कर रिया है और पेमेंट री विणों री कोई टेंशन नहीं है। जो दूसरा लोग आवे रिया है, लाइव रो आनंद लेवे रिया है, वे पछे कमेंट कर दे, पछे कोई रिप्लाई नहीं देवे। तो मारो तो एक ही टारगेट है, मारे तो सिर्फ गौ सेवा वास्ते है, जो आज रे दिन ताई 75,000 रुपया ताई राशि वे चुकी है। बिल्कुल, अब आप कमेंट करो कोई भी भजन रो और सत्संग रो आनंद लो साहब। वीर तेजू जी महाराज रो, बिल्कुल साहब। बिल्कुल। देखो साहब, काफी दिन वेगा मने तेजो जी महाराज रो भजन गायोड़ो। देखो साहब, करे नी करे, वा विणों री इच्छा है, गौ सेवा है, विणों री इच्छा वे तो करो, पे किनी जबरदस्ती नी कहवा। जो कमेंट कर रिया है, विणों री बात कर रियो हूँ साहब। बिल्कुल, एक भजन तेजो जी महाराज रो। एक भजन तेजा जी महाराज रो। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कुंवर तेजा जी, लगता गाजो जी सावण भादवो। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कुंवर तेजा जी, लगता गाजो जी सावण भादवो। बिल्कुल, आज मेरे मित्र रमेश जी पटेल लाइव पधारे हैं। भजन गायक रमेश जी पटेल लूनी, बहुत बहुत आभार। अरे गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कुंवर तेजाजी, लगता गाज्यो जी श्रावण बादी वो। भाई रे, लगता गाज्यो जी श्रावण बाद वो। अजीत सिंह जी भाटी, पधारो साहब। हेमाराम जी पटेल, पधारो साहब। बाबूराम जी धरातल से, प्रकाश जी राजपुरोहित। जे बाजेरो। गेनाराम जी, किरण जी, पधारो साहब। अरे इतरो तो झूठ मती बोलो माता जरणी रे, मारोड़ा चातीड़ा खेले आंगणे। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कुंवर तेजाजी, लगता गाजो जी श्रावण बाद हो। बिल्कुल जीतू भाई, आप मारा ग्रुप रा ही सो नी, मेन आदमी मारा हाथे लाइव जुड़ियोड़ा और कोई चाहिए। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कुंवर तेजाजी, लगता गाजो जी श्रावण बाद हो। अरे कांटे तो पड़ी मारी राशा माता जरणी ओ, अरे कट तो पड़िया है बीजू बीजणा। बिल्कुल, बिल्कुल। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कुंवर तेजाजी, लगता गाजो जी श्रावण बादी वो। बिल्कुल, देखो साहब, एक कलाकार की फरमाइश है, बोलो मेरे सतगुरु अमृत वाणी। तो बिल्कुल मैं कोशिश कर रियो हूँ। देखो साहब, कलाकारों जैड़ा तो भजन मने आवे कोनी, पर देसी हिसाब गावणिया हो, फिर भी कोशिश करो है पे। फिर भी ए पे कोशिश कर रिया हूँ। कलाकार तो कलाकार हिसाब गावे, ए पे अपन देसी हिसाब हूँ फरमाइश पूरी करो ला, जाड़ी रेला जाड़ी रमेश भाई। अरे बोले मेरा सतगुरु। सुरेश जी चौधरी, पधारो साहब। बोले मेरा सतगुरु अमृत वाणी, दूधां रा दूध पाणी रा पाणी हो। बिल्कुल एक फिल्मी तर्ज माथे ऐसा वो भजन, इन हवाओं में, इन फिजाओं में आजा तुझको पुकारे मेरा प्यार, मोहम्मद रफीक साहब ने गायोड़ो है, बिनी गहना री तर्ज माथे। अरे बोले मेरा सतगुरु अमृत वाणी, दूधां रो दूध पाणी रा पाणी हो। ओ हो हो, ओ हो हो, आ हा हा, ओ हो हो। रात नहीं निंदरा, सैन नहीं मन में, लागी मारी चोट शब्द री तन में हो। अर रात नहीं निंदरा, then नहीं चिन में, लागी मारी चोट शब्द री तन में हो। बोले मारा सतगुरु अमृत वाणी, दूधां रो दूध पाणी रो पाणी हो। सतगुरु पुष्प ने मैं हूँ भंवरा, और सतगुरु पुष्प है मैं हूँ भंवरा, हरि ने भजे ज्यारो काई करे जमड़ा हो। बिल्कुल, बिल्कुल। हीरे को चाहे कितना भी घिस लो, हीरे की चमक कम नहीं होती। गुरुदेव महेंद्र दास जी वैष्णव को लाइक, शेयर, कमेंट पर साझा करने में किसी की इज्जत कम नहीं होती। बहुत बहुत आभार लता जी आपरो, BR Patel साहब, जितेंद्र जी, बाबूदास जी, सबरो बहुत बहुत आभार। बोले म्हारा सतगुरु अमृत वाणी, दूधां रो दूध पाणी रो पाणी हो। बिल्कुल देखो साहब, मैं कोई गुरु नहीं हूँ, मैं आप सबरो मित्र हूँ, आप सबरो छोटो भाई हूँ। आप मने गुरु को जण थोड़ी देखो साहब, मने भी शर्म आवे। मैं भी सिर्फ आपरो प्यार देख, आपरो सपोर्ट देख ने लाइव आवे रियो हूँ। आप भी सहयोग कर रिया और मैं भी सहयोग कर रियो हूँ, बस गौ सेवा वास्ते, और कोई नहीं है साहब। हाँ, लता जी बहुत बढ़िया गावे साहब, बिल्कुल सत्य बात है। बनो म्हारो चार भुजा रो नाथ, बनी सा तुलसी बाई। इण टाइप रा बहुत भजन गावे, चार भुजा रा बहुत ही सुंदर भजन गावे लता जी। भजन दास जी राकावत 111 रुपये। बिल्कुल आपरी फरमाइश है माला रो मणियो। हाँ जीतू भाई, बहुत सत्य बात की हो आप, खासा दिन वेगा मने ओ भजन गायो ने। माला तो मन की भली और काटका भारा, अर जो गुण होता इण माला में तो क्यों बेसता बणियारा। बिल्कुल माला भगवान री भक्ति, भूमि सुलावे भूखा मारे, तिस पर मारे मार। अरे इसके बाद जो हरि भजे तो प्रभु कर देवे न्याल। देखो कोई एड़ी बात नहीं कहनी चाहिए। बाकी जितरा संत महात्मा विया नी, बिण सबो रो साहब बहुत अपमान वियो। बिना बाद रे में लोग पूजण लागा है साहब। मैं नाम नहीं बताऊं, बाकी भक्ति भूमि यानी भूमि माथे हुवणो। चौमासा रे मायने 4 महीना चौमासो साले तो के भूमि सुलावे, भूखा रहणो, भजन करणो, भूमि सुलावे भूखा मारे, तिस पर मारे मार, विने बाद में भी साधुओं रो अपमान करे। इसके बाद जो हरि भजे तो प्रभु कर देवे न्याल। साहब, हरि रो भजन करनो बहुत कठिन बात है। शब्द लाग जाए, चोट लाग जाए, जण भगवान री भक्ति में जीव लागे साहब। माणक दास जी, जय सिया राम साहब। बिल्कुल जीतू भाई री फरमाइश पूरी कर रियो हूँ। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी रे, माला रो मणियो भजन वाली डोरी, आया जाल में खोयो जमारो, आसा गरार में खोयो ए हाँ। नहीं जीतू भाई, वागाराम जी नाराज नहीं है, ये सिर्फ लाइव देख रिया, स्क्रीनशॉट कर रिया हर कमेंट रो। जो भी राशि आवे रही है, जिन्होंने स्क्रीनशॉट कर रिया है, काल म्हारे भेजी, ताकि मैसेंजर माथे पे पाछो संपर्क करां कि भाई गौ सेवा वास्ते। विष्णु जी पटेल, केरूर, बागलकोट, कर्नाटक से। कुंवर नारायण सिंह जी, बेंगलोर से। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी ओ, माला रो मणियो। किरण भाई, जालोरी भाषा में गाऊं। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी रे, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे माया जाल में खोयो जमारो, आसा गरार में खोयो ए हाँ। बिल्कुल, अभी हमारे बीच अरे गई जवानी भाई आयो बुढ़ापो, गई रे जवानी आयो बुढ़ापो। अरे गई जवानी भाई आयो बुढ़ापो रे, गई जवानी आयो बुढ़ापो। अरे धोळा देख ने रोयो जमारो, माया जाल में खोयो ए हाँ। बिल्कुल, आ जवानी 4 दिन की चांदनी, फिर अंधेरी रात। बिल्कुल साहब, जिंदगी में संभल ने रहणो, सड़ती जवानी उकळतो खून, बड़े तौर कहवत है। शंकर जी देवासी, पधारो साहब। अरे गई जवानी भाई आयो बुढ़ापो रे, गई जवानी आयो बुढ़ापो। अरे धोळा देखने बोयो जमारो, आसा घरों में पोयो ए हाँ। बिल्कुल, एक फरमाइश सुरेश जी कावंत्रा, हाल निवासी कर्नाटक मैंगलोर से। और अभी हमारे बीच में गणपत दास जी वैष्णव साहब सूरत से लाइव जुड़ गए थे, दिल से बहुत बहुत आभार। सोनू जी चौधरी, देखो लाइव में भाई साहब अगर किना भी नाम नहीं ले सकूं तो भी आप छोटो भाई समझने माफ कर दो साहब। और विना बाद में एक भजन गुरु जम्भेश्वर भगवान रो गाऊंला, क्योंकि काफी टाइम वे गयो जम्भेश्वर भगवान रो भजन गायो ने, 4-5 दिन वे गया है। बिल्कुल शंकर भगवान रो भजन। पार्वता यूं कहण लगी और सुण जो शंकर देव, अरे भांग पीवण नी छोड़ दो, करूं सरणों री सेव। मीना पटेल, पधारो साहब। मालन सिंह जी राणावत बेंगलोर से। बिल्कुल साहब। अरे आज मारो भोळो बाबो। सुरेश जी कावंत्रा लाइव हो अभी आप। सुरेश जी की फरमाइश है शंकर भगवान रे भजन री। अरे आज मारो भोळो बाबो, अरे भोंग घणी पीदी ओ, आज मारो भोळो रे बाबो। अरे भोंग घणी पीदी ओ, भोंग रे नशा में बाबो। ओ तो परणवा ने आयो जी, भोंग रे नशा में बाबो। अरे परणवा ने आयो जी, आज मारो भोळो रे बाबो। भोंग घणी पीदी ओ, भोंग रे नशा में बाबो। बिल्कुल, सुरेश जी की तरफ से 101 रुपये गिफ्ट में एक भजन के लाभार्थी। बिल्कुल देखो साहब, और जिन दिन देव झूलणी 11 रे दिन प्रोग्राम हतो, तो सगन जी पटेल बिल्कुल देखो दन रा मने पर्सनल कियो कि भाई महाराज मारो एक भजन गावणो और 500 रुपया गिफ्ट पहला दिया। और हमें तो साहब गिफ्ट बोले और दन रा संपर्क ही नहीं करे, गिफ्ट ने तो छोड़ो, गौ माता रा भी बोल ने पाछो संपर्क नहीं कर दिया है। भगवान उनारो भलो करे। अरे आज मारो भोळो रे बाबो, अरे भोंग घणी पीदी ओ, आज मारो भोळो रे बाबो। अरे भोंग घणी पीदी ओ, भोंग रे नशा में बाबो। भोंग रे नशा में बाबो। दल्लाराम जी बम्बई से लाइव है, बहुत बहुत आभार। अरे जोनिया नी लायो रे बाबो, मोहंडिया नी लायो रे, जोनिया नी लायो रे बाबो। अरे मोहंडिया नी लायो रे। अरे भूतों वाला टोळा रे मोय परणवा ने आयो जी। नरेश भाई, आपरी भी फरमाइश पूरी वे री, राधे राधे। ओम भारती जी गोस्वामी जी पधारो। अरे भूतों वाला टोळा लेने परणवा ने आयो जी। बिल्कुल देख लो साहब, ये सगन जी आई गया नाम लेतो ही। और सगन जी रो फेवरेट भजन हतो ले लो ले लो राजेश्वर रो नाम, और वो भजन उन दिन मैं गायो तो। बिल्कुल एक भजन पाछो इनोरी फरमाइश है, बिल्कुल इनोरी फरमाइश पूरी करो साहब। और विना बाद में पहला एक जम्भेश्वर भगवान रो, क्योंकि काफी लोग देख रिया है, जितेंद्र जी वैष्णव, हरी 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 कंकेड़ी, तीखा तीखा पान, आसन लगाया गुरु जम्भेश्वर भगवान। हरी हरी कंकेड़ी, तीखा तीखा पान, आसन सुणाया बाबा जम्भेश्वर भगवान। हरी तीखा तीखा पान, आसण लगाया गुरु जम्भेसर भगवान। सॉन्ग, सॉन्ग नी साहब, भजन। सॉन्ग तो लोकगीत वे या कोई हॉलीवुड बॉलीवुड रो, ओ तो सत्संग है, भजन को आप। अरे मेड़ता रो राज देरायो भगवान, दूदा जी ने परसो दिखायो भगवान। अरे दूदा जी ने परसो दिखायो भगवान, मेड़ता रो राज दिलायो भगवान। महेंद्र सिंह जी भाटी, पधारो साहब, जय माता दी। अरे हरी रे हरी कंकेड़ी, तीखा रे तीखा पान, आसण लगाया गुरु जम्भेसर भगवान। जीतू भाई देखो, पूनम ताई तो आपां रे सत्संग बुक व्योड़ी है, बिने बाद में 2 दिन रेस्ट करोला और पछे एक दिन महेंद्र जी आपके साथ हैदराबाद की धरती से सोनू जी भाई, सोनू भाई जी सिरवी लाइव जुड़े हैं। बिल्कुल साहब, आप फरमाइश करो, बिल्कुल मैं फरमाइश पूरी करा री कोशिश करूँला। गौतम जी पटेल, बिल्कुल सोनू जी, आप फरमाइश पूरी करो साहब। मैं बोलो, आप फरमाइश बोलो। और एक भजन राजेश्वर भगवान रो। फाइन मत फाड़ो जीतू भाई, 111 में 101, 200, 212 भी आज थे, 500 रो फाइन फाड़ रही हो, कोई बात है। 500 सोगो रलायो, 1.25 लाख रो बन्ना जी। सोनू जी माफी चाहूँ, आप कोई दूजो कमेंट करो, वो मन नी आवे रियो, बिल्कुल सत्य बात है। प्लीज भाई माफी चाहूँ साहब। धनराज जी चौधरी अंकलेश्वर से पधारो साहब। दिनेश जी, एसडी राका। बिल्कुल राजेश्वर भगवान रो बीच में। दीपक जी चौधरी पधारो साहब। ले लो जी ले लो, ले लो नी बाहिरा रे, ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। अरे ले लो जी ले लो, ले लो नी बाहिरा रे, ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। रोज सुनाना पड़ता है। आज ले लो जी ले लो, ले लो नी बाहिरा रे, ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। अरे जगत पिता ब्रह्मा को शिव रो, जगपालक विष्णु को शिव रो, शिव रो शिव रो सरस्वती माँ। बाहिरा ओ ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। बिल्कुल सगन जी री फरमाइश है साहब। अरे ले लो जी ले लो, ले लो नी बाहिरा रे, ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। दीपक जी चौधरी साहब पधारो, सीमा जी सिरवी पधारो साहब, बी आर पटेल साहब पधारो, गोविंद जी कुकल पधारो, पधारो साहब। अरे ले लो जी ले लो, ले लो नी बाहिरा ओ, ले लो, ले लो राजेश्वर रो नाम। बिल्कुल देखो साहब, कमेंट ज्यादा आवे रिया है, इण वास्ते सबों री फरमाइश पूरी करण री कोशिश कर रियो हूँ। वेला राम जी एक भजन, सोनू जी सीरवी लाइव है, बिल्कुल। आई माता रो भजन गाऊं साहब। और देखो काफी सीरवी समाज वो जुड़ियोड़ा है। गणेश जी डी शिलोणा, बोलो साहब, आपरी फरमाइश बोलो, गुड नाइट मत करो, फरमाइश बोलो। देखो साहब, आप तो घरां आदमी हो, जण मैं इतनी जेज विचार करियो, मैं क्यो कितनी सहन शक्ति है गणेश जी में, बाकी मन तो फरमाइश तो पूरी कर दी से आपरी। नाथूदास जी राकावत बेंगलोर से, बहुत बहुत आभार साहब। बिल्कुल एक आई माता रो और विना बाद रे मायने मामोजी महाराज रो। बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। जन्म जन्म रा पाप कियोड़ा, बौण गंगा में धोवणा जी। जन्म जन्म रा पाप कियोड़ा, बौण गंगा में धोवणा जी। बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। हर रणिया रो बेरो रोहित दास जी रो लागे घणो सुहावणो जी। रणिया रो बेरो रोहित दास जी रो लागे घणो सुहावणो जी। सांझ सवेरे होवे आरती, झालर झांझ बजावणा जी। बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। अरे जीजी माता री पालर जाइने वां पर शीश झुकावणा जी। जीजी मात री पालई जाने वां पर शीश झुकावणा जी। सांझ सवेरे होवे आरती, झालर शंख बजावणा जी। अरे बिलड़ा में जावणा, आई गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। बोलो आई माता की जय। बिल्कुल एक मामा जी महाराज रो भजन और विना बाद में एक खेतला जी रो, सोनाणा खेतला जी रो। अरे चौकड़ा चौगान थारे मोकला मैदान, घोड़ला फेर लो मामा जी। मीना जी पटेल। अरे चौकड़ा चौगान थारे मोकला मैदान, घोड़ला फेर लो मामा जी। बिल्कुल चॉकलेट नहीं है साहब, विक्स है, ताकि गळो एकदम थोड़ो साफ रहे। अरे चौकड़ा चौगान थारे मोकला मैदान, घोड़ला फेर लो मामा जी। बिल्कुल सुरेश जी रो भी फेवरेट भजन है साहब, मामा जी महाराज रो। अरे सूरज सामी थारो देवरो मामा जी। अरे ध्वजायो फरुके आसमान मोरा मामा जी। चौकड़ा चौगान थारे मोकला मैदान, घोड़ला फेर लो मामा जी। हर की तलक आवे थारे जातरू मामा जी। हर की तलक बड़ूड़ा री माय मोरा मामा जी। चौकड़ो चौगान थारे मोकला मैदान, घोड़ला फेर लो मामा जी। देखो साहब, आपने बताऊं म्यूजिक कीकर बाजे, ओ भागोड़ो मोबाइल है, इणु बाजे रिया ट्रैको है, इन ट्रैको माथे पे भजन गावे रिया। क्योंकि रोजीना अगर कोई ढोलक वाला ने बुलाओ तो कम कम 1000 रुपया लेवे। इन वास्ते साहब, ए पे अपने चालू काम, गरीब स्थिति में काम हलावे रिया हो, ट्रैको माथे भजन गाऊं और आप सब आनंद लेवे रिया हो। बहुत बहुत आभार। एक भजन सोनाणा खेतला जी रो। अगवाणियो भेरुजी घूघरिया गमकावे। घूघरिया गमकावे रे भेरुजी रिम झिम करता आवे, खेतल घूघरिया गमकावे। हर देवी रो अगवाणियो भेरुजी घूघरिया गमकावे। हर काला रे गोरा भेरुजी रा राता राता नैण, मंछा पूरण करे खेतलो है भगता रो चैण। हर सोवन सुतियो हाथ में सोवे, घूघरिया गमकावे रे भेरुजी रिम झिम करता आवे। अरे 12 मणो रा चढ़े बाकड़ा तिरेगोणी रो तेल, मंछा पूरण करे खेतलो है भगता रो चैन। हर देवी रो अगवाणियो भेरुजी घूघरिया गमकावे। हर चैत चांदनी पूजन रो थारे मेलो लगे हद भारी। हर शांति लाल जी आखा दिरावे, शांति लाल जी आशा दिरावे, दास महेंद्र जस गावे ओ भेरुजी घूघरिया गमकावे। हर देवी रो अगवाणियो भेरुजी घूघरिया गमकावे। बिल्कुल ब्राह्मणी माता रो भजन। ब्राह्मणी माता रो मंदिर है साहब, सोनू जी चौधरी, दुर्गाराम जी, सरवण जी पटेल, गणेश। देखो साहब, ब्राह्मणी माता रो मंदिर जोधपुर रे माय, मंडोर उद्यान रे माय ब्राह्मणी माता रो मंदिर है। तो बिल्कुल एक ब्राह्मणी माता रो भजन। बिल्कुल साहब, केसरिया कंवर जी रो। कॉल मत करो, फोन बंद करियोड़ो है। अरे मंडोर री नगरी में थारो देवी रो, ए ब्राह्मणी मारी माँ। थारी ध्वजा यो फरुके आसमान, पधारो मारा माता जी। थारी ध्वजा यो फरुके आसमान, पधारो मारा माता सा। अरे सूरज स्वामी थारो देवी रो, यो माजी सा मारी माँ। बिल्कुल जोधपुर मंदिर है, मंडोवर में सूरज रे सामी ब्राह्मणी माता रो मंदिर है। अरे सूरज स्वामी थारो देवी रो, यो ब्राह्मणी मारी माँ। थारी ध्वजा यो फरुके आसमान, पधारो मारा माजी सा। जीतू भाई विक्स का पंडित, विक्स रो पैकेट भेजा रो जरूरत कोनी साहब। देखो जी, काम हाल रियो ऊपर है। बिल्कुल नाथू सिंह जी री फरमाइश साहब। हाँ, नाथू सिंह जी री और काफी लोगों री फरमाइश है गोगा जी महाराज रो भजन। शंकर राम जी चौधरी पधारो साहब। अरे भाईड़ा जागा पियाला वासक देव, बीरूड़ा जागा पियाला रे वासक देव। रमेश जी बिलावास बिल्कुल। अरे कुल में जाग्या कंवर केसरी रा हो जियो। अरे भाईड़ा जागा पियाला रे वासक देव, बीरूड़ा जागा पियाला रे वासक देव। कुल में जाग्या कंवर केसरी रे जियो। लाओ, लाओ, जीतू भाई, फोन भी नवो लाओ। पहला तो भाई कई मारे ब्लूटूथ आई गया, कोरियर। हमें फोन लावणो है बिल्कुल। अरे गोगा जी जागा पियाला रे वासक देव, बीरूड़ा जागा पियाला रे वासक देव। कुल में जाग्या कंवर केसरी रा रे जियो। अरे नागण सूती होवे तो बायर आव, नागण सूती होवे तो बायर आव। थाने बुलावे धर्मी देवता रे जियो। पधारो पवन सिंह जी, पधारो। अरे भाईड़ा जागा पियाला रे वासक देव। बाबजी, एक तो मारो तो कर्नाटक। जीतू भाई, माने इंग्लिश समझ में नहीं आवे रही है। बाबजी, एक और मारो तो कर्नाटक। कोई समझ में नहीं आवे रही है मारे, कोई लिखे रही है। अरे भाईड़ा जागा पियाला रे वासक देव, बीरूड़ा जागा। अरे जागा पियाला रे वासक देव, कुल में जाग्या कंवर केसरी रा रे जियो। लोलाराम जी पटेल जूनी वाली से पधारो साहब, मालाराम जी चौधरी, बीजाराम जी। अरे बाग ने बगीचा दोये, बावड़ी सांवरिया मारा, माई संपेली रा फूलड़ा। अरे बंसली तो भूला जूनी, द्वारका ये राधा रानी, जावा मैं बंसली री लार में। अरे संगे माही ले चलो जी, मनमोहन मारा चालूं गोविंदा थारी लार में। अच्छा, एक टूर लगावणो कर्नाटक में। बिल्कुल, देखो जीतू भाई, भगवान री इच्छा वेला जदे आई जी। अरे बाग ने बगीचा दोये, बावड़ी सांवरिया मारा, माई संपेली रा फूलड़ा। बहुत बहुत आभार। बिल्कुल भीम सिंह जी, बीजाराम जी चेन्नई तमिलनाडु से, सेलम होसूर से, बहुत बहुत आभार। और अभी सुजाराम जी कलबी, त्रिवेंद्रम केरला से, बहुत बहुत आभार। जितेंद्र जी गोदारा पधारो साहब। अरे मुखड़ो देख्यो दातण तोड़ता सांवरिया मारा, सुरता देख्यो। जी। नाथू सिंह जी री तरफ 101 रुपया गौ सेवा में, बहुत बहुत आभार। अरे संगीड़ा में ले चलो जी, मनमोहन मारा चालूं रे गोविंदा थारी लार में। गणपत जी, कानाराम जी। बाबूजी, राणी रूपा धरो। भजन में जावा कोनी दे रे, संगत में जावा कोनी दे। आसियो परणायो रावल माल ने। अरे, अरे कियो नी कीनियो पारस, पीपली सांवरिया मारा। अरे कियो नी कीनी रे पारस पीपली, रेती बगीचा रे माय, आयोड़ा साधुड़ा छाया बैठी ता। जिणसूं अमरापुर में जाय, आसियो परणायो रावल माल ने। जागण में जावा कोनी दे रे, जमा में जावा कोनी दे। आसियो परणायो रावल माली ने। कल मिलेंगे, ओके, कल हम नहीं मिलेंगे, परसों मिलेंगे जीतू भाई। अरे कियो नी कीनियो कुआ बावड़ी, रेती गोरवा रे माय। अरे आयोड़ा साधुड़ा पाणी पीवता, जिणसे अमरापुर में जाय, आसियो परणायो रावल माली ने। कैलाश जी राजपुरोहित 101 रुपये। एक भजन जसोल माजीसा रो घूमर, माजीसा री घूमर फेवरेट है साहब। ओ मारी घूमर चैन करानी हो माँ, घूमर रमवा में जासा। बिल्कुल साहब, नागणेशी माता रो भजन। भगवंत सिंह जी जोधा। ओ माने रमता ने काजळ टीकी लादा मारी माँ, घूमर रमवा में जासा, ओ रज जी घूमर रमवा में जासा। ओ माने राठौड़ा री बोली प्यारी लागी मारी माँ, घूमर रमवा में जासा। जीतू भाई सिमोका से पधारो साहब। ओ मारी घूमर चैन कराली हो माँ, घूमर रमवा में जासा। ओ माने रमता ने काजळ टीकी लादा मारी माँ, घूमर रमवा में जासा। बिल्कुल राजाराम जी रो भजन। भाई सत री संगत में जाणा, भक्ति में जीव सुहाणा। भाई सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। थारा मन में मार ले पहला, थारो जन्म सफल जद वेला। थारा मन में मार ले जद वेला, गुरुदेव केवे तू चेला, थारो जन्म सफल जद वेला जी। भाई आद पुरुष ने धारो, संतों ने शीश निवारो। थारा झड़ जाई पाप कलारा, ओ जन्म सफल जद वेला, गुरुदेव कवे सुण चेला, थारो जन्म सफल। बिल्कुल नागणेची माता रो भजन। अरे डाबड़ो मारगियो मैया जावे ओ जसोणे। राठौड़ा री कुलदेवी माँ नागणेची माता। अरे जीवणो नागोणा री माँ, मारी माँ अम्बा। अरे ऊंचो रे ऊंचो देवल मैया, ऊजलो ए भवानी। इंदु, महेंद्र भाई आंगणा पधारो साहब। भजन बिना रह गयो पशु समान। अरे जीवणो नागोणा री माय। अरे जीवणो नागोणे री राय, मारी माय अम्बा। अरे ऊंचो ऊंचो देवल मैया, ऊजलो ए भवानी। अरे थोने रे मनावे बामण वाणी आए भवानी। अरे धावे धावे नगरी रा लोग, मारी माय अम्बा। अरे ऊंचो ऊंचो देवल मैया, ऊजलो ए भवानी। बिल्कुल हनुमान राम जी, सभी मित्रों रो बहुत बहुत आभार। एक भजन माता जी रो और विने बाद में आरती, क्यों देखो साहब गलो बहुत ज्यादा खराब हो गयो है और काले भी मारो प्रोग्राम है जागरण रो, क्यों मने उठे भी जाणो जरूरी है। इण वास्ते काले मैं लाइव नी आऊंला, परसों पाछो लाइव आऊंला आपरी सेवा रे मायने। कैलाश जी राजपुरोहित। बिल्कुल मारो गांव साहब लूणी तहसील में सर गांव है, जोधपुर जिला में। अरे बोल मुखड़े बोल माँ, अरे जसोल रा माजीसा ओ, बोल मुखड़े बोलो माँ। अरे जसोल रा माजीसा ओ, भगत बुलावे वेगा, आओ मारी जोग माया ओ। भगत बुलावे वेगा, आओ मारा मारा माताजी। गोपाल जी प्लीज माफी चाहूँ, वो लास्ट भजन है। अरे बोल आडो बोल मारे, अरे मोत्या। अरे मोत्यां वाली माता ओ, भगत बुलावे वेगा आव मारी जोग माया। अरे कलकत्ता री काली पूजवां, अरे बम्बई री मुमा देवी, मेचोणा रा भेरू पूज आयो जोग माया रो, मेचोणा रा भेरू पूज आयो जोग माया रो। अरे बोल मुखड़े बोल माँ, अरे जसोल री धणियाणी माँ, बोल मुंडे बोल माँ। अरे जसोल वाला माजीसा, भगत बुलावे वेगा, आव मारी जोग माया ओ। बिल्कुल, आप सबां री आज्ञा लां, आरती। जय जगदीश हरे प्रभु, जय जगदीश हरे। हर भक्त जनों के संकट छिन में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो धावे फल पावे, दुख बिनसे मन का। हर सुख संपत्ति घरे आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, चरण गाहूँ मैं किसकी, प्रभु चरण गाहूँ मैं किसकी। तुम बिना और नहीं दूजा, आस करूँ मैं किसकी। ओम जय जगदीश हरे। तुम हो पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम हो करुणा के सागर, तुम ही पालन करता। मैं मूर्ख खल कामी, कृपा करो भरतार। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोसर सबके प्राणपति। किस विध मिलूं हो दयालु, तुमसे मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरिता, तुम ठाकुर मेरे। अपने हाथ बढ़ाओ, अपने चरण लगाओ, द्वार खड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। सरिधा, भगति बढ़ावो सरिधा, प्रेम बढ़ावो, संतन री सेवा। ओम जय जगदीश हरे। पार ब्रह्म जी री आरती जो कोई नर गावे, ज्यारे घर लक्ष्मी आवे, ज्यारा पापी परा जावे। हर कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, मनीषा फल पावे। ओम जय जगदीश हरे। बोलो सतगुरुदेव की जय, मात पिता गुरुदेव की जय, सत्संग मात की जय, गौ मात की जय, सनातन धर्म की जय। आप सबरी आज्ञा लाऊं, गुड नाइट, शुभ रात्रि। कोई गलती री वे तो छोटो भाई समझने माफ करजो साहब। सभी मित्रों रो बहुत बहुत आभार। शुभ रात्रि, गुड नाइट। जय श्री राम, जय श्री कृष्णा।